ਸਾਸਰੀਕਾਲ ਤੁਸੀਂ ਜੁੜੇ ਹੋ ਐਜੇ ਨਿਊਜ਼ 24 ਦੇ ਨਾਲ ਤੇ ਮੈਂ ਹਾਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਜਸਵਿੰਦਰ ਬੋਪਾ ਰਾਏ ਜਲਾਲਾਬਾਦ ਦੇ ਸਰਹਾਦੀ ਖੇਤਰ ਦੇ ਵਿੱਚ ਅੱਜ ਪੰਜਾਬ ਪੁਲਿਸ ਅਤੇ ਬੀਐਸਐਫ ਦੇ ਜਵਾਨਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਸਾਂਝਾ ਆਪਰੇਸ਼ਨ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਇਹ ਸਾਂਝਾ ਆਪਰੇਸ਼ਨ 26 ਜਨਵਰੀ ਦੇ ਮੱਦੇ ਨਜ਼ਰ ਸਰਹਾਦੀ ਖੇਤਰ ਦੇ ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀਤਾ ਜਾਏਗਾ ਜੋ ਕਿ ਪਾਕਿਸਤਾਨ ਤਰਫੋਂ ਹੈਰੋਇਨ ਦੇ ਡਰੋਨ ਭਾਰਤ ਦੇ ਵਿੱਚ ਆਉਂਦੇ ਹਨ ਸਰਹਾਦੀ ਖੇਤਰਾਂ ਦੇ ਨੇੜੇ ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਵਿੱਚ बीएसएफ ਅਤੇ ਪੰਜਾਬ ਪੁਲਿਸ ਨੂੰ ਜੋ ਡਰੋਨ ਮਿਲਦੇ ਹਨ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਅਤੇ 26 ਜਨਵਰੀ ਦੇ ਮੱਦੇਨਜ਼ਰ ਅੱਜ ਸਾਂਝਾ ਆਪਰੇਸ਼ਨ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਅਤੇ ਜੋ ਵੀ ਸ਼ਰਾਰਤੀ ਅੰਸਰ ਨਸ਼ੇ ਦੀ ਤਸਕਰੀ ਕਰਦੇ ਹਨ ਦੂਜੇ ਪਾਸੋਂ ਨਸ਼ਾ ਮੰਗਵਾਉਂਦੇ ਹਨ ਤੇ ਇਧਰ ਨੌਜਵਾਨਾਂ ਨੂੰ ਨਸ਼ਾ ਸਪਲਾਈ ਕਰਦੇ ਹਨ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਖਾਸ ਤੌਰ ਤੇ ਸचेत ਕੀਤਾ ਜਾਏਗਾ ਅਤੇ ਆਮ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਵੀ ਵਿਸ਼ਵਾਸ ਦਿਵਾਇਆ ਜਾਏਗਾ ਕਿ ਕਿਸੇ ਨੇ ਵੀ ਕਬਰੌਣਾ ਨਹੀਂ ਪੰਜਾਬ ਪੁਲਿਸ ਅਤੇ ਬੀਐਸਐਫ ਹਮੇਸ਼ਾ ਉਹਨਾਂ ਦੀ ਹਿਫਾਜ਼ਤ ਦੇ ਲਈ ਕਾਇਮ ਹੈ 26 ਜਨਵਰੀ ਦਾ ਦਿਹਾੜਾ ਆ ਰਿਹਾ ਜਿਹੜਾ ਸਾਰੇ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਚ ਬੜੇ ਧੂਮਤਾਂ ਨਾਲ ਨਜ਼ਾਰਾ ਇਹ ਇਸ ਕਰਕੇ ਮਤੇ ਨਜ਼ਰ ਰੱਖਦੇ ਹੋਏ ਲੋਕਾਂ ਦੀ ਸੁਰੱਖਿਆ ਲਈ ਬੀਐਸਐਫ ਤੇ ਪੰਜਾਬ ਪੁਲਿਸ ਵੱਲੋਂ ਇਹ ਸਾਂਝਾ ਆਪਰੇਸ਼ਨ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਬਾਰਡਰ ਦੇ ਉੱਪਰ ਤਾਂ ਕਿ ਕੋਈ ਅਨਸਕਾਮ ਘਟਨਾ ਨਾ ਵਾਪਰ ਸਕੇ ਲੋਕਾਂ ਵਿੱਚ ਸੁਰੱਖਿਆ ਦਾ ਵਿਸ਼ਵਾਸ ਪੈਦਾ ਹੋ ਜੂਗਾ ਇਹਦੇ ਨਾਲ ਤੇ ਇਸੇ ਕਰਕੇ ਅਸੀਂ ਬੀਐਸਐਫ ਤੇ 50% ਦਾ ਇਹ ਸਾਂਝਾ ਆਪਰੇਸ਼ਨ ਵਾਟਰ ਦੇ ਉੱਪਰ ਚਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ ਸਰਹੱਦੀ ਏਰੀਆ ਹੋਣ ਦੇ ਕਾਰਨ ਚੈਲੰਜ ਵੀ ਵੱਡਾ ਹੁੰਦਾ ਚਾਹੇ ਪੁਲਿਸ ਦੇ ਲਈ ਆ ਚਾਹੇ ਬੀਐਸਐਫ ਸੈਕਟਰ ਦੇ ਲਈ ਤਾਂ ਕਿੰਨਾ ਕੁ ਹੁਣ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਇੰਤਜ਼ਾਮ ਜਿਹੜੇ ਕੀਤੇ ਗਏ ਨੇ ਸਾਡਾ ਗਵਰਨਮੈਂਟ ਮੁਲਕ ਜਿਹੜਾ ਉਹ ਸਾਦਿਸ਼ਾਂ ਰਚ ਰਹਿੰਦੇ ਸਾਡੇ ਮੁਲਕ ਦੇ ਖਿਲਾਫ ਉਸ ਨੂੰ ਰੋਕਣ ਲਈ ਅਸੀਂ ਜਿਹੜੇ ਕੁਝ ਬੰਦੇ ਜਿਹੜੇ ਇੱਧਰ ਸਾਡੇ ਸਾਡੇ ਵਾਲੇ ਪਾਸੇ ਜਿਹੜੇ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਰਲੇ ਹੋਏ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹ ਵਾਰਨਿੰਗ ਦਿੰਨੇ ਆ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਖਿਲਾਫ ਇਹ ਸਖਤ ਐਕਸ਼ਨ ਕੀਤਾ ਜਾਊਗਾ ਉਧਰੋਂ ਬੀਐਸਐਫ ਅਲੱਗ ਕਰੇਗੀ ਆਪਣਾ ਅਸੀਂ ਆਪਣਾ ਅ लाख मार्च के जा अच्छा मैं ये बताना चाहूँगा आप लोगों को कि जो छब्बीस जनवरी जो हमारा गणतंत्र दिवस जो राष्ट्रीय त्यौहार जो मनाया जाता है जो जा, है तो इस दौरान जो है जितने भी कोई जो एंटी नेशनल एलिमेंट है उनकी तरफ से भरसा बर, के कोशिश होती है कि मतलब इसमें जो है कि खलल किस तरीके से पैदा किया जाए अपनी एक्टिविटीज़ बढ़ाई जाएँ और ना सही तो छोटा मोटा जो भी शरारत करके जो है अप, अपनी प्रेजेंस को दर्ज कराया जाए तो हमारी तरफ से और केंद्र सरकार की तरफ से ऐसे बहुत मतलब जो है सख्त डायरेक्शन होते हैं कि ये जो राष्ट्र पर्व है जो है ये पूरा जो है सुख शांति और बिल्कुल जो है अमन के साथ जो है व्यतीत हो जाना चाहिए तो जिसके चलते जो है काफ़ी जो है सरहद में पूरे सर्दी इलाकों में अपने जो हमारी बी है प्लस साथ में जो हमारी जा, पुलिस का जो है साझा जो है करके तो जिसको हमें करने जा रहे हैं और एक्टिविटीज़ बढ़ी हुई हैं बहुत उसी हिसाब से हमारी तरफ से भी जो है पूरा पूरी जोर कोशिश है कि ये किसी भी प्रकार से जो है ये जो पूरा पर्व है यह है बड़ा शांति से निकल जाए पर्व ही नहीं पूरा पर्व का समय पहले भी और बाद में भी तो जिसके लिए जो है हर तरीके की सरगर्मियाँ हमने भी अपनी बढ़ा रखी सर उस पार से जो ड्रग्स आती है उसके लिए आगे आने वाले दिनों में कैसे पुख्ता प्रबंध किए हैं आपने मतलब जो है जो जो कोई ऐसे संज्ञान में आते हैं कि किस तरी जिस भी किसी विधि को इस्तेमाल करने जा रहे हैं तो हम पूरी कोशिश करते हैं कि उसको काउंटर उसके लिए जो है हम एक्शन करें ग्राउंड एक्शन के अलावा जैसे आजकल जो है सबसे ज़्यादा चलन में कहीं ड्रोन इत्यादि का इस्तेमाल होता है तो उसके लिए भी जो है काउंटर टेक्नोलॉजी जो है जो एंटी ड्रोन सिस्टम जो है वो उसको लाया जा रहा है और उसको और पुख्ता किया जा रहा है उसकी उपलब्धता या उसकी रेंज को और बढ़ाया जा रहा है मैं आपको ये कहना चाहूँगा कि ये इसको काफ़ी हद तक काबू किया हुआ है और मतलब जो है आने वाले समय में जो आप देखेंगे कि ये इस प्रकार की घटना जो है ये नहीं हुआ करेंगी क्योंकि उसकी जो काउंटर मैयर्स हैं वो वो सफिशेंट क्वान्टिटी है उसके अंदर मिकदार में हमें ग्रास रूट पर अवेलेबल हो सर ये फ्लैग मार्च कहाँ से लेके कहाँ तक जाएगा ये फ्लैग मार्च जो है प्लान किया है जो लोकल पुलिस के साथ जो है जलालाबाद ये बेसिकली जो है बॉर्डर एरिया ही है सारा और हम हमारा जो मेन ये है कि भाई जो है इस पूरे इलाके के अंदर जो बॉर्डरिंग एरिया है वहाँ उस उससे होके गुजरे सब लोगों को वैसे पता ही है इसी उससे के जो है एक मैसेज जाता है जो है कि जो जो नेशनल एलिमेंट्स है वो थोड़ा उनमें ये इस चीज़ का खौफ रहे और बस ये सिर्फ ये मैसेज कन्वे करने के लिए और अल्टीमेट गोल यही है कि भाई ये जो हमारा गणतंत्र दिवस का जो है जो दिहाड़ा जो है जो पर्व है ये बिल्कुल जो है शांति से